ठीक होला। सुनला के ऊपर बा एगो लड़की हितई में आई रहे। हाँ जी। दीवाना के अपना पागल को एगो लड़का के ना राम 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 तो यूट्यूब वाले भाई बड़े रही ताक में बड़े कि कब हम बाउर कहें ना कहब कान धर ले बनी। हाँ ना तो कहती कुछ हो ये धर्मेंद्र भैया का हो गांव बह के लइकन के पागल कइले बे ये प्रीतिया ही है। इहे हिया 10 रुपए के नोट पर हाँ सिटी रोज मारले 10 रुपया भले कर साटा चलो चाहे मत चलो। मोबाइल नंबर लिख के देले बिया। हाँ दीवाना सोचले हाँ कि अपना गाँव में जाई हाँ जी। तो हमारे के याद करी नु बाकी उतना ही बुर्बक थोड़े बिया। ना तू सोचबा जे हम एकरा के पागल कइले बानी। हाँ बाकी तहरा पहले ही कोई जाने के पागल बनौले होई। आज के लड़का सोचे ले सके रे देख हमारा पता कतिया हमारा पता कतिया हाँ जी। हमारा पर मरतिया ए बेया शत्रुघ्न बतिया के 50 लड़का सोचे ले सही बतिया हाँ कि हमारा पर मरतिया हाँ आई नहीं खन जानो कि कौवा नंबर पर होई है कोई वो कंपनी कर चलता केने उहे लड़का हाँ एक दिन यह तरैया बाजार में भेंट हो गई बा लीची कीनत रहे ओहो मुजफ्फरपुर वाली। लीची ये कैसे दिए वो जे हाथ पकड़ के एगो दीवाना तो लीचिए बेचत रहे। हाँ जी। कहले कि तू ही न हो के हमारे के नंबर देले रहलू आज फोनो नहीं खू उठावो कहत का कहता अरे बस गइल दिल में मुश्किल में बस गइल दिल में बोलल मुश्किल में अरे बस गइल दिल में बोलल मुश्किल में बस गइल दिल में बोलल मुश्किल में कि हमारा दिलवा में तेज धड़कनवा कइलू हो कि हमारा दिलवा के तेज धड़कनवा कइलू हो हमारा दिलवा के तेज धड़कनवा कइलू हो। कहलू हो लइका कहता के जा जा कि अरे धनी तोरे कारणवा मनवा लागत लइखे काहे तू सपना होइलू कि अरे धनी तोरे कारणवा मनवा लागत लइखे काहे तू सपना होइलू कि अरे धनी चलिए बोलिए चूसे कि सुती चाहे जागिले जागिले दिनेश भैया के ने गनी दिनेश भैया के बुलाई भैया नहीं कर आई है नो कि सुती चाहे जागिले जागिले अरे नाम तोहरे धाके ए प्रीति अरे का जाने सुन का चल सुती चाहे जागिले
स्टेज पर तो ऐसा कोई नहीं है जरा कि हम कहें कि खाली कराए। हाँ जी फिर भी अगर उरा सबके लागत राउर मंच बार उरा खाली कर सकते